अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आकिबतु लिल मुत्तकीन। वस्सलातु वस्सलाम अला सय्यदिल अंबिया वल मुरसलीन वाला आलिही व अस्हाबिही व अज़वाजिही व ज़ुर्रिय्यातिही व औलियाए उम्मतिही व अहल बैतिही अजमाईन। अम्मा बाद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनुत्तकुल्लाह व कूनू मस्सादिकीन। बरकत इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी। या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यदिना व नबियना व महबूबना मुहम्मद व बारिक व सल्लम अलैहि। बंदे परवरदिगार उम्मते अहमद नबी दस्तदारे चार यारम ताब औलादे अली मज़हबे हनफी मिल्लते हजरत खलील खाक पाए गौसे आजम जेर साया हर वली। ए बुलबुलाने गुलचे गुलजार अहमदी सल्लू अला मुहम्मदी आले मुहम्मदी। दुरूद पाक नजराना अला नबी बिना सल्ले अला मुहम्मद या रब सल्ले अला करीमना। वाजिब एहतराम सादात गिरामी उलमाए इकराम मशाके इज़ाम हाफिज़े कुरान महफिले रूनक महफिले ज़ीनत महफिले महक महफिले मोहब्बत महफिले इश्क़े मुस्तफ़ा। बंदाए मुस्तफ़ा दीवानाए मुस्तफ़ा उर्शाकाने मुस्तफ़ा परवानाए मुस्तफ़ा सुठे नसीब सुठे मुक़द्दर बुलंद बख्त वारा मुझे सुहणे नबी मोहन नबी ढोलण नबी लजपाल नबी रूह जी राहत नबी
साह जे सुरूर नबी, दिलन जे दिलदार नबी, मनन जे मनठार नबी, आमिना जे लाल नबी, अब्दुल मुतलब जे गोशे जिगर, हजरत अब्दुल्ला साईं जे बाग जे फूल, हसनैन करीमीन अलैहिस्सलाम जे नाने, पाक दामन खातून जे बाबे, हैदर जी बिरादर, अल्लाह जो बेमिसल महबूब हजरत मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुस्तफ़ा सरवर दो जहां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा उम्मती उन महबूब करीम अलैहिस्सलाम सा मोहब्बत ऐं निस्बत रखण वारो ऐं महबूब करीम अलैहिस्सलाम जे बाग जा फूल अहल बैतो शुक्र आहे उन वहदहू ला शरीक जो ज अज असां अवां ते पंहिंजो फज़ल, पंहिंजो करम, पंहिंजी इनायत, पंहिंजी बख्शीश, पंहिंजी करम नवाज़ी फरमाई जो अज अल्लाह जे कामिल अकमल मुकम्मिल मर्द कलंदर महबूब करीमन अलैहिस्सलाम जे बच्चन जो बुखारी खानदान जो अज ही उर्स शरीफ जो ॾींहुं मोहब्बत रखण वारन जे ला दरगाह सां निस्बत रखण वारन मुरीदन जे ला अज हज जो ॾींहुं अज हज जो ॾींहुं ही दरबार जो पाक दरबार जो सहना उन पाक दरबार जे सहन में अज अल्लाह ताला असां अवां खे पंहिंजे दोस्त पंहिंजे मुहब महबूब जे उर्स में मेहमान बनाए ऐं नेमतूं अता कयूं आहिनि। महबूब करीम अलैहिस्सलाम जा उम्मती ही अहले तरीक़त वारन जे ला ही इश्क जी अरफात मक्के मौसम में मक्के जे सरजमीन ते आदम अलैहिस्सलाम जे मकबूल थियण वारी दुआ उहा भी रहमत जी फिक्रिया अरफात उहा शरीयत जी अरफात शरीयत जे हज जे कबूल थियण जी जगह ही अहले मोहब्बत वारा अहले जिक्र वारा तरीक़त वारा जके अल्लाह जे खातिर पंहिंजे कामिल अकमल हादी रहनमा पीरे मुगासा पंहिंजी निस्बत कायम कंदा आहिनि बैत करे उन्हनि मुरीदन जे वास्ते पंहिंजे कामिल हादी रहनमा जे खानदाह जे सरज़मीन ते उते इश्क जो हज अदा थींदो आहे। हज़रत गौसे सकराई सैयदना मुर्शिदना हजरत महियुद्दीन अब्दुल कादिर जीलानी कुद्दस सिरहु नूरानी हसनी हुसैनी फरमाइन था त मुरीद जॾहिं पंहिंजे कामिल मुर्शिद जे ज़ियारत करण जे लाइ वेंदो आहे घर खां निकिरंदो आहे गौस पाक दा फरमाइन फैज़ सुभानी में साईं जा खुतबा आहिनि हर ॾींहं जा उन पंहिंजे खुतबे में गौसे सकरैन फरमाइन था त मुरीद कामिल जॾहिं कामिल मुर्शिद जे ज़ियारत जे लाइ जॾहिं निकिरंदो आहे पोइ मामलो कुझु हीअं त अल्लाह ताला मलाइकनि जी ड्यूटी लॻाईंदो जी मलाइका अर्ज ही आहे लतीफ से हिकिड़ो शेर चयो आहे त कूड़ियूं पुछनि के मां पंहिंजो मौज़ू थोरो छॾे ॾिनो आहे वरी ॿी ॻाल्हि कई आहे मां पंहिंजे मौज़ू ते ईंदुसि मुख़्तसर मुंहिंजो टाइम आहे असल प्रोग्राम उन सुहिणे मुक़रर ख़तीब जो आहे जेकी पंहिंजी महिरबानी करे हज़ार मेल बंदि करे
ऐं असांजे सिंध में आया आहिनि, लाहौर खां तशरीफ़ वठी ख़िताब असुल उन्हनि जो आहे। पर साईं क़िबला इदन शाह बुखारी जो असांखे जो हुकुम थियो आहे त हुकुम जी तहमील करण जे लाइ अवां जे ख़िदमत में सिर्फ़ रुॻी चंद कलमात अर्ज़ रखण जे लाइ साम्हूं थिया आहियूं। मां उन गुफ़्तगू खे छॾे करे हीअ ॿी गुफ़्तगू मूं शुरू कई आहे। सो उन जो लाज़िमा को मक़सद हूंदो ऐं मूंखे ज़रूरत महसूस थी हूंदी त लतीफ़ साईं था चवनि कूड़ियूं पुछनि के फर्ज़ कयो महबूब करीम अलैहिस्सलाम सां मोहब्बत रखण वारो उम्मती जंहिंजे नाम ते उम्मती झूमे, जंहिंजे ज़िक्र ते आंसू बहाए ऐं उन महबूब करीम पंहिंजी करम नवाज़ी करे, पंहिंजी मेहरबानी करे ऐं पंहिंजे सिर मुबारक जी दस्तार मुबारक हिन पंहिंजे बचड़े जे उर्स शरीफ में अल्लाहु अकबर मोकिली आहे त दोस्तो जन दस्तार आई आहे त दस्तार पाइण वारो कीअं न हूंदो। त अवां कॾहिं सोचियो आहे, कॾहिं पंहिंजे क़ल्ब खां तव्हां फतवा पुछी आहे त नाम त ॿुधो दस्तार, पर अवां इहो सोचियो आहे, सोचणु खपे जे न सोचियो आहे त दोस्तो सॼी उम्र आशिक़ का झलक जे लाइ तड़पंदा आहिनि। अल्लाह करे का ख्वाब में महबूब त महबूब आहे, महबूब जा बच्चा महबूब जा गुलाम त गुलाम आहिनि, पर उन महबूब जे टाची जो रुगी पेर ख्वाब में नसीब थे ना तनी भी हज़ारनि हजनि खां आशिक़ जे लाइ वधीक त दोस्तो ही एडी खुशकिस्मती, एडी करम नवाजी, ही ख्वाब ना है, ही जागा उन जागंदे हिन अखन सां जद अवां घड़ी खां पोइ मुस्तफ़ा जी दस्तार ते नज़र पवे, अवां पाणी जज बणिजो फतवा ॾियो त अल्लाह ताला जी इहा केतिरी बख़्शीश ऐं करम नवाज़ी आहे। असांजा मौलवी हज़रात छा कंदा आहिनि, मना कंदा आहिनि त मानी न हलायो, मानी न हलायो, मानी जलसे खां बाद में खाराइबी, छाजे करे जो माण्हू उथी वेंदा आहिनि। असांजो ईमान आहे, ही असांजी गैरत आहे, ही असांजे गैरत जी जज़्बात आहे त भत जे देग जे लाइ, भत जे पाटोड़ जे लाइ असीं अध रात वेही गुज़ारियूं ऐं मुस्तफ़ा जे दस्तार जे लाइ एतिरो बि तरस कोन थो थिए। सवेल केतिरो प्लाट पिंडाल भरियल हो, अॼु वञी अधु माण्हू हाणे वञी रहिया आहिनि। इन खां पोइ अलाए छा थींदो त लतीफ़ से ॻाल्हि कया कूड़ियूं पुछनि तेज का न पुछे हो। ये कूड़ियूं आहिनि, ये कूड़ियूं ॻाल्हियूं कंदियूं आहिनि, ये पिरनि जो पर्द पुछंदियूं आहिनि, ये होत जो न पुछंदियूं आहिनि। अल्लाहु अकबर, कूड़ियूं पुछनि तेज का न पुछे होत, जंहिंजो पुनल सां पेच उहे पाणे थींदियूं पधरियूं, जो पुनल सां पेच उहे पाणे थींदियूं पधरियूं, पिटण वारियूं पधरियूं, पिटण वारियूं पधरियूं, पिटण वारियूं पधरियूं, ॾाढा गल संदन ॿियाहू हई हथ हणनि रुअंदियूं रुअण वारियूं।
वो हर का रस्म अदा करे हली विंदिया मुझे दिलबर महबूब करीम जा उम्मती अल्लाह ताला तो के मौको दिनो आ इन जिंदगी के अंदर वरी इन रात जे ला तड़पी गुजारी ने वक्त जाया न कजा पंजे महबूब करीम अलैहि सलाम जे के मुझे महबूब सा मोहब्बत रखने वाला नबी पाक सा दिल लगाने वाला कुंडा कुंडमा उठी करे गहरी निंद खे फिटी करे अज सामू पिंडाल में जीवे मदीने वारो भी तो सा राजी थीनो तो जो कामिल अकमल मुर्शिद भी राजी थीनो ही अल्लाह जे कामिल वली जी शादिया उन जे खुशी जो दी हा ओ तुझे शादी में तो जेड़ा मेहमान आईदा तुझे निस्बत वाला दोस्त आईदा ही अल्लाह जे कामिल मर्द कलंदर जो काजा इन में कई वलिया मेहमान हुंदा तुझू अखियूं मुझू अखियूं गुनाहन जे करे नथियूं दिसन लेकिन हू त असां के दिसी रया समझण खपे अमा के असा के जो नफ्स ऐं शैतान जितो इंसान जो दुश्मन वो चंदो त बस हाणे ठीक आ तुझी हाजिरी थी वई तू दस्तार जे ज़ियारत जे इरादे सां आए इन्हनि प्रोग्राम लंबो करे छॾियो आहे अलाए केॾी महिल जिंद छुटंदी इन जे करे वञी पंहिंजी राहत माना गुज़ार ऐं मुंहिंजे महबूब करीम जा उम्मती या खुशकिस्मती तुंहिंजी मुंहिंजी आहे लजपाल नबी जा उम्मती सुठो थई त पंहिंजे वक़्त खे थुड न ऐं उन वक़्त खे ॾिसी पंहिंजो वक़्त जो फ़ाइदो हासिल करे त मूं ॻाल्हि पे कई गौसे सकलैन जे खुतबे जी हज़रत अब्दुल कादिर जीलानी जा मुरीद गौसे पाक जी ज़ात पाक फरमाइन था अब्दुल कादिर जीलानी फरमाए तो जब कामिल मुरीद कामिल मुर्शिद करीम जे ज़ियारत ला निकरंदो आ जब पंहिंजे घर खां तैयारी कंदो आ अल्लाह ताला मलाइकनि जी ड्यूटी लगाईंदो आ ए मलाइको जी रब करीम ओ मुझो बंदो पंहिंजे कामिल अकमल मुर्शिद जे दीदार जे ला निकतो आ इन माण्हू जूं विथूं गणियो इन जूं विथूं गणियो सवारी ते अचे बस ते अचे कार ते अचे मोटरसाइकिल ते अचे घोड़े या उठ ते खड़ी अचे हवाई जहाज या रेल ते अचे लेकिन विथन जो अंदाज़ो लगायो वेंदो वो बंदो पंहिंजे कामिल मुर्शिद करीम जे खिदमत में पहुची वियो कदम पोछी कई अल्लाह ताला जा मलाइक अल्लाह ताला जे दरबार में दरखास्त पेश कंदा ऐ मुंहिंजा करीम जेका ड्यूटी तो रखी असां ड्यूटी पूरी कई इन शख्स जूं एतिरियूं विथूं आहिनि अल्लाह ताला तो फरमाए ए मलाइको अमा सब गवाह बणजी वञो इन माण्हू जे इन मुरीद खे हिक हिक विथ जे एवज़ में हज ऐं उम्र जो सवाब मां अता थो कयां केर तो चवे पीरन जो पीर केर तो चवे फैज़ सुबहानी किताब खुतबे जे अंदर पाण खुतबे में पाण फरमाइन था त जेको मुरीद पंहिंजे हादी जे ज़ियारत ला वञे वो अल्लाह जा मलाइक विथूं गणींदा आहिनि हिक हिक विथ जे एवज़ में हज ऐं उम्र जो सवाब केतिरो माण्हू ख़र्च करे केतरी माण्हू तकलीफ़ करे वो भी साल में मक्के में वने हिकड़ो हज ऐं कामिल मुरीद कामिल हादी जे ज़ियारत ला अचे त विथ विथ जे एवज़ में हज ऐं उम्र जो सवाब इन ॻाल्हि सां केतिरा ई अल्लाह जा वली मुतफ़िक़ आहिनि लेकिन हिन वक़्त थोरे टाइम जे लाइ सुल्तान बाहू रहमतुल्लाह अलैहि जे रूह मूंखे इशारो कयो आहे त मां बि इन गौस पाक